आज हमें जब भी ऐसा ऐसा सभा में मिली ला तो हमें बार बार अपन पूर्वज मन के हमें उनके धन्यवाद देवी ला, काहे कि आज कितना सुंदर ढंग से हमें कोई भी पानी के देखी ला, जहाँ कोई चीज डूबल रहूला, मन गवाही देवे लगौला कि पानी के नहीं पिए खाओ। अंदर आत्मा से गवाही देवे लगौला कि पानी में गंदा देखी कि नहीं पिए खाओ। जहाँ साफ सुथरा देखीला, वही पानी के हमें मन पिए का प्रयास करेला। आज हम इनका रीति रिवाज परंपरा के कितना सुंदर ढंग से हम इनका पूर्वज मन सजाए कर देला और बनाए के जाए हैं। आज वो रीति रिवाज परंपरा एक लुप्त हुए कर कगार में हाव। आज हमरे मन ओकर जे हमरे के पूर्वज मन जे चीज के छोड़ के जाए हैं, अपन कर्तव्य अनुसार हमें अपन छुआ मन के, अपन बाल बच्चा मन के बताए के प्रयास नहीं करब तो आवे वाला काल में हम इनका जे रीति रिवाज परंपरा सब लुप्त हो जाता है। आज हमरे मन अभी भी हमिन देखिला, हमिन कर जतरा सेंद्रा मेला मन मेला तो अभी हो जाए हो। हम इनकर पूर्वज मन जब भी कोई जगह मिलत रहा है, जहाँ मेल मिलाव होवत रहे, जहाँ हमरे कर बैठ के अपन दुख सुख के बतियाए सकत थी, हम सीख सकत थी, वो जतरा भी एक मेला बन जाए हो। आई देखत भी हो भी कि जब भी रोपा डोबा खत्म होवेला, जब भी काम कर सीजन रहेला, खेती बाड़ी कर दिन, तो उस समय हमें एक दूसरे के मिले नहीं पा रहा, काहे कि हमें कर रोपा डोबा खत्म होला, तब फिर हमरे मन जतरा में मिलीला। जतरा जब फिर कटाई खत्म हो गया, उस समय फिर हमरे मन सब धान कर एक जगह कर के फिर हमरे मन जतरा में मिलीला। आज वो जतरा भी एक मेला बन जाए हो। आज हम इनकर जे गीत और गोविंद हो सब लुप्त होते जात हो। हम इनकर जे मांदर कर थाप से हम इनकर बीच में देवी देवता मन उतर के हम इनकर पहाड़ पैंधोरा खतवार मन के वो मन के ज्ञान और बुद्धि देवत रहे। आज वो चीज भी हम इनके बीच से लुप्त होते जात है। आई देखत भी हो भाई, हम इनकर बीच में अभी हमार छोट भाई पवन बतालो कि हम ई गांव में चौना झरिया पाही करे वाला रही, पर ई कोरोना वायरस के चलते हम ई प्रोग्राम के नहीं करे पारली, पर आज ई छोटा सा रूप लेके हम इनकर एक चटाई में सबके बैठाए के प्रयास कर लाए। आई सोच सकत भी हो पा कि कोरोना वायरस पूरा विश्व में फैल गेला। हर केंद्र सरकार जहाँ मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारा जहाँ समाज कर एकजुट हो एक जगह में भी सब जगह के मन बंद कर दिलाए और एक दूसरे के प्रति सोशल डिस्टेंस भी बनाए कर भी ऑर्डर हो। ऐसा बीमारी है कब छुआछूत वाली बीमारी कि एक दूसरे के प्रति फैले वाला बीमारी है कब। आई सोच के देखा हम इनकर बीच में मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारा सब बंद हो गया, फिर भी हम जिंदा ही। हम इनकर पूर्वज मन पुरखा मन कितना महान रहा। सोच के देखा ये हवा बंद हो जाता तो हम जिंदा रहे पारबई का, हम इनकर ई धरती कर पानी बंद हो जाता तो हम जिंदा रहे पारबई का, ये धरती कर अन्न उपजक बंद हो जाता तो जिंदा रहे पारबई का। हमरे कर पूर्वज मन पुरखा मन कोई किताब के नहीं पढ़लाए, कोई ग्रंथ के नहीं पढ़लाए, पर वो मन बुद्धिजीवी रहा, ये धरती कर ही सेवा सुतार कर लाए। आज भी हम इन तो यहाँ में उपस्थित हो ही, आज देखत भी होबा हमरे कर ये धरती में ही पानी डालली 3 बूंद, और यह जे चालामा सरनामा जे कहिला वो धरती माँ ही सरनामा ही कहे, और धर्मेश जे कहिला वो सूर्य भगवान धर्मेश हो। ऐ दिन रात पानी मारता कोई हम खेत में बिहीन करब तो बिहीन बढ़ते नहीं बढ़ सकेला, जब तक सूरज का रोशनी नहीं पड़ते तब तक वो जी नहीं सकेला। हमरे का जे सूर्य भगवान जे धार्मिक रूपी जे बाप, आज हमरे का पूर्वज मन पुरखा मन कितना बुद्धिजीवी रहे कि प्रकृति के सेवा कर लाए। हमें सोच के देखा आज हमें कर ई धर्म लुप्त हो जा रहा है, पर हमें कर बीच में वैसन अगुआ मन आलाय, दादा स्वर्गीय वीरेंद्र दादा मन आलाय, और ई धर्म के कितना विहीन कर के जैसन एगो खेत में हमें मन विहीन करीला और हर खेत में हमें ओकर रोपा कर माध्यम से रोपीला, वो दादा मन विहीन कर के हर गांव में पार्टी कर प्रयास कर लाए, सिखाए कर प्रयास कर लाए। आज हम इनकर बीच में वैसन महान धर्म अगुआ आज हम इनकर बीच में नाखे, पर उकर जे बताल डहर के आज हम इनके छोड़े के जरूरत न खाओ। आज हम कहिला आदिवासी आदिवासी। आज हम इनकर बीच में कहीं भी कोई भी गांव तोहरे मन घुस जाबा, दूर से पता चलता मंदिर रहतन खड़ा तो लगे हियां हिंदू कर भाई मन कर ही हियां घर हो। दिखाई अपन एक पहचान देती ना, बजरंग बली कर झंडा अंगना अंगना में गड़ल रहूला, दूरे से पता चलौला कि हिंदू भाई मन कर घरे का। मुसलमान मन के भी एक पहचान देखबा, वो मन भी उर्दू में अपन दूरा जगह लिखाई ना, वो मन के भी एक पहचान है का, उन मन के भी पता चलता कि मुसलमान मन कर घरे का। पर हमरे आदिवासी मन अपन धर्म के माने के लिए हमरे मन डरीला। हमिन कभी कभी हमिन कर ही भाई बहन मन कहे ना, हम तो नहीं घुसी सरना, ई मन सरना ओला ही कहे नहीं। हमिन आदिवासी कुल में जन्म के लिए ही, जब से हम जन्म ले ली तब से हमिन का धर्म सरना है के हम आबई या नहीं आबई। ऐ सोच के देखा, हमिन जहाँ भी भेटा एक दूसरे से, बाजार घाट जाती, एक दूसरे कर प्रति मिलत ही, कहीं शादी ब्याह में मिलत ही, वहाँ दुख सुख के बात हमरे मन नहीं कर सकत ही, सीखे कर बात नहीं कर सकत ही। पर एक यही एक सभा है के सरना प्रार्थना सभा, जहाँ हमें कोई चीज सीख सकीला। आवे वाला कायल के हमरे मन अपन रीति रिवाज, अपन परंपरा के मन कर बताए सकीला। ऐज हमरे कर जे तो हमके पवित्र अड्डा, जे हमके सरना स्थल हो, उके हमरे मन अपन घर में भी चीरा झंडा गाड़ी कर प्रयास कर पाए। और सोच के देखा, हमिन ई धरती में ऐज हमिन कर का आदिवासी मन मरलाई का, सब जाइत के आदमी मन मरलाई ई बीमारी से। ई ऐसन बीमारी है कब, ऐ सोच के देखा। बहुत हमिन कर भाई बहन मन अभी इतना हमरे मन कुधाली एक जगह में पूरा का ढेर नियर कोई कह देता हूँ ई जगह में कि नहीं, यहाँ से सुंदर वो धर्म हो, वो धर्म में कोई नहीं मरती ना। पर हमिन बिन पेंदी के लोटा है कि एक दूसरे के प्रति हमिन खुसुर खुसुर करे लागबै कि नहीं, ठीके कहते फलनिया, हुआ की जाबै ना तो सहिए में नहीं मोरबै, चाहे कतनो पैसा लगे। हमिन तुरते हमिन अपन धर्म के तुरते विरोध करे लगबै कि नहीं, सरना गलत है करे। ऐ सोच के देखा, हिंदू भाई मन आपसी हमिन के धर्म के पूछे सेवा करे के लगिन, मुसलमान मन आबै का ऐज हमिन कर ऐज जय धर्म के वो मन के कहबै, क्रिस्तान मन के कहे के लगिन तो कहथिन, कभी नहीं कह सकती ना। ऐज हमिन के अभी इतना आदमी मन उपस्थित होई, ऐज हमिन कर कोई तुरते बोल देता कि फलना गांव कर कोई भगत हो, दुए गो मुर्गी लेता पर कभी नहीं मोर भी, तुरते हमिन खुतुर खुतुर करते करते वो जगह पहुंच जाबै और तुरते वो बोल देता कि वो धर्मुआ के तो ही नहीं माना, हमिन तुरते विश्वास कर लेबै। ऐ सोच के देखा, हमिन कर पूर्वज मन, पुरखा मन कितना बुद्धिजीवी रहे। आज वो मन कर प्रति लोभ लालच रतलव तो धरती के पूजा करता नहीं। आज हमिन कर ही बीच में बिरसा मुंडा हो, सिद्धू कानू, चांद भैरव, रुनिया कैली दे, चंपू दे, ओइसन ओइसन वीर वीरांगना मन जन्म लेलाई और हमिन कर धर्म के बचाए के लगिन अपने आप के बलिदान दिलाई। आज बिरसा मुंडा इतना बुद्धिजीवी रहे, आज हमिन के ही कब्जा करके अपने राजा बन के भी रह सकत रहे, पर इतना कम उम्र में ही हम इनकर बीच छोड़ के चल दिलाए। हम इनकर बीच में वीरेंद्र दादा जे दिन हो रात हो बिन खाए पिए आज हम इनका धर्म और समाज के उड़ीसा, बंगाल, छत्तीसगढ़ कैसे हमरे मन एकजुट हुआ। हम इनकर आदिवासी मन जानवर नियर छिटी छांद हुआ था, आज कैसे उमन एकजुट हुआ कह के उमन रात दिन मेहनत कर लाए। आज हम इनकर बीच में नाखे, आज हमिन के ही वो धर्म और समाज के बचाए की जरूरत हो। हम इनकर बीच में ही बिरसा मुंडा, सिद्धू कानू, चांद भैरव एक एक आदमी कर बने के जरूरत हो। धरती में आ ही काम कभी खत्म नहीं हो सकेला। सप्ताह में 7 दिन है, 6 दिन अपन मन मौजी जियब, पर एक दिन अपन समाज के लिए जिए कर प्रयास कर पाए। जहाँ भी धर्म कर बात होता है, एक जगह में बैठब, अपन धर्म कर लगिन भी चिंतन और मंथन करब। हमिन कर बहुत वैसन कुरान, बाइबल, हर कोई कर पवित्र ग्रंथ में लिखल हो कि ई दुनिया से कुछो लेके नहीं जावब। आज हमिन उमन कहे ना कि हमिन जे दिन जे बृहस्पतिवार उमन ने हमिन कर सबकर हमरे कर पूर्वज मन, पुरखा मन इतना महान रहे कि बृहस्पतिवार के दिन हमिन कर चुनलै जे गुरुवार कहिला। गुरु का गुरु सबकर हमरे कर आदिवासी मन कर हमरे कर ई धरती माई कर ई एक महान दिन है कौ, ओके हमरे मन नहीं जानीला। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई मन कर अपन अपन एक दिन कर उमन भी एक दिन चुन के रख है और उमन कहे ना, उमन कर कुरान बाइबल में भी लिखल हो, उमन कहे ना एक दिन पूजा कर पूजा स्थल में नहीं जावब तो भगवान हमर से सवाल करता। अपन उस जगह जाए के विनती और प्रार्थना के कराना, हमिन कहाँ जावब, कौन किना में जावब। आज हमिन कर उमन कर। पूजा स्थल में जाइक लगिन एक एक थरिया फल फूल मन लेके जात किना। आज हमनी सरना स्थल आली फल फूल ज्यादा बगरा लेके आही का? मात्र एक लोटा पानी लेके आवे खो, उकर में भी हमिन कर भारी लगे लगौला। तनी तनी बात में हमिन सब एक इंसान है कि हमिन कर बीच में कोई उसन किताब लिखल न खो जेके हमिन तनी अपन आत्मा के धैर्य बनाए के रखबै, तनी कुन सहन शक्ति देबै, ओसन बन भाव न खाओ। तनी कुन हमिन कर बीच में तनी कुन केकरो से लड़ाई झगड़ा हो गेलो या हमिन कर बीच में बहुत सारा प्रचारिका बहिन मन है, तुरते तनी तनी फुसा फुसी हो गेलै, नहीं हम अब नहीं जाबै सरना, बड़ी हम ऐसन होवेला। नहीं, सब हमिन एक इंसान है कि घर में बर्तन हो तो बजबे करता। आज पेड़ देखा, आंधी तूफान हवा बरसात आवेला तो चल के जाइला कि रुक तो बड़ी जोर पानी आवत है, तनी कुन बच लेबै, तनी बगरा दूसरा छोट और तनी बड़का गाछ होतै, ओकर नीचे चल जाबै। ऐसन कथी ना कोई गाछ वृक्ष मन वो धैर्य बनाए के रखी ना और समय के साथ अपन फल फूल मन वो मन देते रखी ना। आज उके देख के हम इनका सीखे खाओ, वही प्राकृतिक ही हम इनकर ग्रंथ खाओ। कतनो दुख तकलीफ आता तोरे देवल में कमाए, हमके तो सहन शक्ति दे। हमार घर में कोई भी दुख और तकलीफ हो, कभी कभी हम एकजुट ही हमें कहिला मेहनत नहीं करबै नहीं तो कोई चीज अपन चल के नहीं आते। आज हमें सरना स्थल अविला, आज समय सरना स्थल के साथ साथ अपन छुआ मन के भी अच्छा ज्ञान देवब, किताबी ज्ञान देवे कर भी प्रयास करब, समय के साथ अपन समाज के विषय में भी बताए कर प्रयास करबै। बहुत कोई हमिन कर बीच में अथी ना तनिकुन कोई मनोकामना पूरा नहीं हो गेलै, तुरते मन फूल जात की ना आज के बाद सरने नहीं जाबै और तुरते हमिन के विरोध करे लगिला। आज सोच के देखा, ई डहर के हमरे मन कहाँ जवाब? आज हमिन इतना आदमी मन उपस्थित हो ही, तुरते हमिन कर बीच में कोई बहन, कोई भाई केकरो अचानक जे ऊपर किताब में जे लिखल हो ओके कोई नहीं पढ़े के नहीं पढ़ पाए, पर हमिन जे बैठी सोचे कर बुझे पारब। हमरे मन इंसान ही की हमिन कर बीच में कोई भी बाप या कोई भी छुआ मन कर केकरो भी मृत्यु हो जात है, हमिन सरना आते आते हमिन कर ही भाई बहन मन विरोध करे लगती ना, देखला ई सरना गेलै तो कैसे मर गेलै, कैसे जर बुखार होवत है। हमिन ई चीज के भी जाने खाओ, ऊपर किताब में जे लिखल हो ओके कोई नहीं मिटाई सकौला। जे होवे होतौ वो होतौ, पर जे चल जाए है ओके हम इनकर खुशी अनुसार ओके विदा करे खाओ। वो डहर में एक ना एक दिन सबके जाए खाओ, या आई जबै या कल जबै, पर सबके जाए है। पर हम इनकर बीच में कोई भी चल जाता है धर्मित कर डहर में तो क्या हम इनकर आदर अनुसार विनती और प्रार्थना के भेजे चाहिए। जे अन्ना आदि प्रार्थना हम इनकर पास में है। कभी कभी हम इनकर घर परिवार में सरना आवल कर बाद में भी केको तकलीफ लगते रहेला, कभी कभी नहीं दुख दूर होवेला, तो तोहिन सोच के देखा कि माए हमके परीक्षा लेवत है। कोई युग में हमर दादा पर दादा कोई पाप कई होता है, नहीं कहे ना कि केकरो से कर्जा ले बानी, वो कर्जा मरल कर बाद में भी तो इनके शोधे पड़तो। तो नहीं शोधबे तो अभी वाला पीढ़ी शोधबाई। तो कभी भी कोई तकलीफ भी हो जाता तो ओकर से भी घबराए के ना है। ओकर में भी हम सरना आवत ही, हम के कहबाई अपन दुख और तकलीफ के? आई सोच के देखा, आज धरती हमर माँ ही कहो, कोई भी माए बाप मन होबा वो कभी नहीं चाहबा कि हमर छुआ के कोई दुख हो, कोई तकलीफ हो। आज हम सरना स्थल आवत ही, आज ई लाखे गांव में हम इतने आदिवासी ही का आज यह ठिना में हम बहा पर्व तरुल पर्व के मनातली। यहाँ फ्री में खाड़ी और दारू मिलता लाओ, फ्री में ही हमिन कर इजरा खिचड़ी भी मिलता लो, हाड़ी और दारू। तो देखता ला यहाँ आदमी हमिन गिने नहीं पड़ता, इतना बगरा आदमी देखता ली, एकदम अपने सब मगन है। पर जहाँ हमिन कर आदिवासी मन कर कोई सीखे कर बात होवेला, वो जगह में हमिन कर कभी उपस्थित नहीं होती ना। पर हाँ, जहाँ टिपा टिपनी बात कहे कहबा तो एक बित्ता नहीं, वो चार बित्ता बोलता हो। नहीं, हमो देखिए कि मैं एकदम डाइन सीखे जाती ना, इसन पटकाथी ना कि तो उके रोके नहीं पार भी और एगो से चार गो आदमी मन के वो बस काथी ना। ई नहीं जानती ना, पर ऐ सरना आए के आदमी मन कर कितना सुख और शांति मिलत है। आई झंडा जे देखत भी होबा, जेकर मनोकामना पूरा होवेला ओहे मन उ झंडा के चढ़ाथी ना, पर उ सच्चाई के कोई नहीं बताती ना। आज हमिन कर बीच में तनी कुन कुछ हो जाता है तो 10 गो सुन के हाँ, ठीके कहे लग फलनिया, नहीं जाए के उठिना में। पर मुसलमान मन के जाय के देखा का मन नहीं मरथी न का, वो मन कर भी मृत्यु होवेला। ईसाई मन नहीं मरथी न का, वो मन कर भी नहीं होवे चाहिए मसना। पर हमिन के तनिकुन जर बुखार होवेला तो तुरते हमिन कहे लागे सरना वाला का। इहो तो एक मशीन है काय, हमिन कर एक कर्तव्य है काय। हमिन कर पूर्वज मन आदि काल से इस प्रकृति की सेवा करते आए हैं। आपन कर्तव्य से हम कभी पीछे नहीं हटबे। हम जब भी बृहस्पतिवार कर दिन आवत है, हमें धुरी माटी कर ठाव देवब पूरा बटे। कभी कभी हमिन कर ही भाई बहन मन कथी ना कहा जन ठाव देवे तो भूत बैठ जाते कि का हमर छुआ मन सेवा करे पार्वती की नहीं, इतने बड़का ठाव दे देवे तो फिर कथी ना नहीं झंडवा गाड़ लेवे तो कहा पता पारबै कि नहीं पारबै, होवे पारते कि नहीं हमर से पारते तन भूत बैठ लेबै। हम कहे चाहिला आदिकाल से हमन के पूर्वज मन पुरखा मन कोई भूत के सेवा नहीं कर हथिन। ऐज हमिन कर बीच में जे पूर्वज मन ई दुनिया से चल जाए हथिन, उके ही ऐज हमिन कर आदिवासी समाज में उके ही कोई भी पर्व त्योहार होवेला, हमिन साल में एक बार वो पूर्वज के ही पानी के डंडीला, ओहे पूजा ही सरना पूजा है। तो नहीं सकबै दूसरा दूसरा कोई बोल देते नहीं कि फलनी फलना गांव में ऐसन भगवान निकल हो, तनी कुन हुआ कर मटिया लानबी और घर में रखबी नहीं तो कभी जर बुखार नहीं होतो। हमें तुरते गाड़ी एक दूसरे कर हिसगा हिसगी कह के वो जगह में जा पाए। पर अपन धर्म कर बात होता है कि हमिन भी इस झंडा के अपन अंगना में गड़ब, कहीं दूरों से कोई आदमी जाफिन तो पता चलते कि नहीं, ये आदिवासी मन कर घर है। फिर भी वो झंडा के हमिन अपन अंगना में गाड़े के लगिन वो डरीला। आज हमिन कर धर्म, आज माए कौन रूप से हमिन के अपन शक्ति के दिखाता है। आज रांची में जाए के देखा, गुमला हो, लोहरदगा हो, बांध गाड़ी हो, हर घर में झंडा लहरते हुए आदमी का घर में दिखता है। अब कैसन हमिन के बताते हैं माँ अपन शक्ति के दिखाई के लगी। आज हमिन के विश्वास करे है, सब हमिन एक प्रचारक है कि हमिन के धर्म के प्रति कहे। और अक्सर हमिन के देखब, कोई भी पाप करबै, कोई भी गलती करबै, पर धर्म कर बात हुई तो जगह हमें झुके का नहीं प्रयास करबै, कभी नहीं उठबै। कोई अच्छा बात के कहत है, कोई हमिन कर बीच में कोई माए मने बोलते बोलते कोई अटूट बात के कह दिलाई और ऊपर ऊपर बीच में भी कोई अच्छा बात के कह दे है तो हमें अच्छा बात के ध्यान देबै, वो बुरा बात के ध्यान नहीं देबै। बुरा कह देबै तो का पता वो दुख मान जाते और कैल नहीं आते। ओके कौन सिखाते? चाला माँ और धर्मी धरती में उतर के समझाए के लिए नहीं आता। आज हमिन कर ही शरीर में चाला माँ और धर्मित बसल हूँ। आज हमिन भगवान भगवान कहिला, चाला माँ और धर्मित कहिला, कोई हमिन भगवान के देखी का? कोई नहीं देखी। आज हमिन का शरीर में ही चाला माँ और धर्मित बसल हूँ। आज हम रात दिन यहाँ पूजा कर ही और घर गेली और दुनिया भर के झगड़ा करे लगली एक दूसरे के प्रति। हम बहुत बड़का, हम शक्ति वाला है कि हमार में माय आवला तो my आवल तो ठीके हो, तोर में my हो, my इतना अपन छुआ पुता मन के कभी नहीं गरियाइला। तो इस सरना आथी, तोर में धर्मे छुपल हो, धर्मे से अपन मुंह से किको बुरा नहीं कहेला। तो प्यार और दुलार से तो समझाबी, तभी हम इनकर सरना में आदमी मन आए सकती ना। और हम इनकर पूर्वज में पुरखा में दिक्कत भी होबा, कोई भी ऐज भी हमरे मन सरहुल परब के करीला, जब भी पेड़ पौधा में नवा फल फूल मन बढ़ेला, हमरे कर पूर्वज मन पुरखा मन सबसे पहले इ नवा नवा फल फूल के हम इनकर पहान बाप मन ने कितना सुंदर ढंग से धूप में सजाए के सरना असल में लाइन के नैया सखुआ कर फूल के सबसे पहले धरती के श्रृंगार पतार करायना, तभी हमरे मन नवा नवा फल फूल के खबीला। आज वैज्ञानिक भी कहा था कि ई पेड़ बचाओ, पेड़ बचाओ, पर हमरे कर पूर्वज मन आदिकाल से ई चीज के जनत रहे। आज भी हमरे मन पूजा करत करे के लिए उपस्थित होहिन, हमरे मन 84 लाख जीव और जंतु कर सुख शांति पावे के लागिन ओकर ले हमरे मन उपस्थित होहिन। इसीलिए जितने भी हमरे कर प्रचारिका, हमरे कर प्रचार करे वाला धर्म माय बाप भाई बहन मन सभी मन के बस यही कहब कि आपन तनिकुना हृदय रूपी आत्मा के धर्म के प्रति जरूर झुकाबा। जे नहीं जानते ओके सिखाए के प्रयास करबै। सही रास्ता पे चलबानी, रोके वाला हजार गो मिलतन। आज भी हमें खेत में पानी नहीं आता है तो इसने बढ़ जाते धान का, धूप गर्मी नहीं पड़ते तो इसने बढ़ते का। कतना ओके धूप और गर्मी पड़ेला तभी वो धान बढ़ेला, कोई भी पेड़ और पौधा बढ़ेला। उसी तरह हमें एक प्रचारिका है कि प्रचारक है कि हमें के अपन धर्म के प्रति कट्टर बने खाओ। जे गांव में। ये चीज के नहीं जानत है, ओके भी सिखाए के प्रयास कर पाए। आज हमिन कही दो, बहुत कोई हमिन इतना आदमी उपस्थित होहिन, सब हमिन एक बिहीन है की बीड़ा है की और कैसन बीड़ा कर के अलग अलग खेत में रोपाइना और वो अलग अलग कर के हर जगह में रोपाइना, रोपा के तो हमिन हर जगह में अपन धर्म, अपन रीति रिवाज के बताए कर प्रयास कर पाए। हमिन कर आदिवासी समाज में कभी भी शादी ब्याह होता है या छठी छिलन होता है या मरकी हरकी होता है, अपन रीति रिवाज, हमिन अपन अपन नेग नियम के नहीं भुला, बहन बाप मन के बुलवा पाए, बुलाए के वो मन से ही अपन नेग और नियम के कर पाए। हम लाखों रुपये कमा ली, लाखों पैसा कमा ली, पर अपन रीति रिवाज, अपन परंपरा के नहीं जानी तो सोचा हम जानवर नियर भी धरती में हम जीवन के जियत थी। कुकुर बिलाय मन भी इ पेट के पोसे के लगिन एक दूसरे के नहीं भी कमाथी ना, पर घर घर जाए के अपन एक दूसरे के जगह में जाए के जिंदा खाए के जिंदा रखी ना। हमरे मन तो इंसान है कि हम इनके पास सोचे के लिए बुद्धि हो, बोल सकीला, काम कर सकीला, हर चीज हो, पर जहाँ भी हम इनकर आदिवासी मन कर बात होता हो, कभी पीछे नहीं हटब। हम इनके इनके सिखाए कर प्रयास कर पाए। बहुत ऐसा भी बहन मन है जेकर माए बाप मन ओके रोक थी ना। बहुत कोई कह देती ना कि छुआ पुता मन बाहर जाए तुम बगरा बड़का बड़का सरना जाभी तो मीट मुर्गा खाए के बंद करवाए देती। सर समधी कैसे जोड़ाभी, कैसे जोड़ भी सर समधी? जवान जवान हो जाए तो आई सोच के देखा, बुध और बीफे में हमें शादी ब्याह का डेट नहीं रखबे तो का शादी ब्याह नहीं होते का? और बुध और बीफे के हमें मीट मुर्गा नहीं खाबे तो का लैट जाबे का? नहीं तो खाबे तो खाली 2 दिन ही मीट मुर्गा हमें के नहीं खाए थे। आज हमीन कर जितने भी हमीन कर धर्म माए बाप भाई बहन मन, बस यही कहब, सप्ताह में एक दिन सरना जरूर के आबा, कासा के लोटा के लेके आबा। कासा के लोटा के लेके पहान बाप मन जे पानी के देबाए, वो पानी के लाइन के हम कर आन आदि प्रार्थना करके हमें ये सरना स्थल में गाड़ब, अथी पर सरना स्थल में देवब। इस प्रकार हिंदू भाई मन कितना नहीं देखा तो भी होगा, घंटी बजाए बजाए के चार गो दूरा को मन सुना थी ना कि आठ गो दूरा सुने कि हम पूजा करत थी, एक खूब घंटी को मन बजा थी ना। पर हमिन अभी इतना उपस्थित होहिन, हमिन ढंग से को भजन के भी नहीं जानिए ना, आना आदि प्रार्थना के नहीं जानिए ला। अभी देखा, मुसलमान भाई मन के छोटे से अपन छुआ मन के इतना कट्टर बनाए देथिन कि सुबह दिन में 5 बार मन नमाज पढ़बथिन। हिंदू भाई मन इतना कट्टर बनाए देथिन, जहाँ भी मंदिर देखबथिन अपने आप मुड़ी झुक जाते। पर हमिन अपन छुआ मन के कट्टर बनाए कर प्रयास नहीं करीला। जब छुआ माये बाप नहीं जानते तो छुआ कहाँ से जानते? जे के देखबा से के ऐसे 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 कर ले पार हो जा पाए। अपन चीज में माथा टेकाबे नहीं कर पाए। कैसन माथा टेकती ना, कैसन गुंडरबै, का कहबै, वो चीज के सिखाई के प्रयासे नहीं कैली। बस बस आवत ही, बस जानली, बस झूठो झूठो देखली रोडो में, हाँ हम वो है कि करना जय धर्म नहीं। हमिन इंसान से ज्यादा अपने आप में विश्वास करे खाओ कि हम अपन जे हमरे के पूर्वज मन, पुरखा मन जी की सेवा करत रहे, हम उ चीज के जान ही तो कम से कम अपन छुआ मन के भी सिखाए का प्रयास ही कर पाए। बहुत करीब से हम देखी, हम भी पहले इस चीज के नहीं जनत रही, पर हमरे का रांची बटे अगुआ मन आलाई और ये धर्म के बतालाई। जब से जैन ही तब से दिन हो रात हो सिखाए का प्रयास कर ली और रांची से हमें सीधा सीधा पैदल जाए ही, 6 दिन पैदल जाए में लग रहा और बिन खाए पिए पैदल एकदम। उस समय में भी एगो बहुत जज्बा रहो कि जाने के लगिन कि कौन ई धर्म है कहो जे हाथ प्रार्थना कर ले हाथ मन अपने अपने हिले लगौला, अपने अपने डोले लगौला। इसीलिए हम इनकर आदिवासी समाज में कोई भी मन अपाए, हम इनके अपन संस्कार के नहीं भूल पाए। नहीं भी जान पथिन, गोड़ नहीं भी धोए पार पाए तो हाथ में तो कासा के लोटा में पानी देवे पार पाए। समय होते तनिकुन गोड़ के भी धोई दे पाए। आइ ओकरा जे हम इनकर मेहमान आए हो, ओकर अनुसार ओकर शरीर में चालामा और धर्मित हम इनके घर में प्रवेश कर हो। कोई भी हम इनकर घर में रईत होता है, रईत से बिहान होता है, छुआ मन भी काहे नहीं हतिन, जब भी बिहान होता है तो कम से कम बहुत कोई हिंदी नियत कैसे ना बोलती ना, गुड मॉर्निंग, गुड नाइट, तो हमिन भी एक दूसरे से मिल पाए तो कम से कम बिहान के सवेरा होता तो जय धर्म दीदी, जय धर्म दादा नहीं कहे पार पाए। कोई कोई हमनी के भाई बहन कथी ना ई मन जय धर्म वाला है, जय धर्म कहे को वाला के कहे देबै, पर हमिन के भी कट्टर बने, हमिन एक दूसरे के सिखाए का प्रयास कर पाए। और एक बात के कहा थी। हम इनकर घर परिवार में केकरो भी मृत्यु हो जाता है। ये धरती में आ ही एक ना एक दिन सबके जाए हो। आज हम इनकर बीच में, अब तो इनकर बीच में हम उपस्थित हो जाही। आज बोलते बोलते हम कुछ हो जाबे तो तोहिन हम इनके प्रार्थना करबा तो जिंदा होबे? नहीं न होबे। आज तोहिन हम ई दुनिया से चल जाबे और तोहिन नहीं आबा प्रार्थना करे के लगिन तो हमार आत्मा के सुकून मिलते? जिन जब तक आत्मा तक कहतले कि आवा, कम कम लास्ट बार प्रार्थना कर देवा। तो कोई भी हम इनकर बीच में हम इन सरना आवत ही या नहीं भी आवत है, केकरो भी मृत्यु होवत है तो स्वेच्छा अनुसार वो जगह में जा पाए और कम से कम अन्ना की प्रार्थना के जरूर करवाए। और एक चीज की याद रखबा कि धरती में आए ही एक न एक दिन मृत्यु जरूर होता है। मृत्यु के अपनाए है, ई ना कि अपन धर्म के प्रति हम के कट्टर हो जाए है कि आप तो के कभी पूजा नहीं करबो। एक घर में हमें ये झंडा के गाइड रहे, वो मैया कुंवारी रहे और ओकर घर में हम इनकर मीना माए, हम सब मिल के केतला लोहियो में वो कोसैया मैया रहे। तो ओकर अंगना में हमिन चिरा झंडा के गाइड रही, पर बहुत कोई हमिन गाइड लेवी लायक पर इकर मने और मतलब के समझे के नहीं पारीला। इस झंडा के ऊपर अंगना में गाइड दिली। 1-2 साल वो मैया बेसे पूजा कर लो। ओकर बाप सीसीएल में नौकरी करत रहो। अचानक आवल कर बाद में, घर आवल कर बाद में ओकर धड़कन बढ़ गेलो। बढ़ल कर बाद में अचानक हार्ट का शिकायत रहे, दवाई मन भी हार्ट के भी शिकायत रहे और शुगर पेशेंट भी रहे। समय से दवाई नहीं चला कर बाद में वो डेथ कर गेलो। डेथ कलर कर बाद में सब एग्जाम एकरे प्रति आवेला। एकर मुंह है कहीं बोलते ई है, ई सब ई खड़ा है कि क्या कहीं गेलै, पानी आवत है तो छाता लगाए दिले कि नहीं नहीं भेजबे तो कह के तुरते ना समझ मैया कहे लागलै, तो के गाइड हियो काहे ले, काहे तो के गाइड हियो, काहे मोर गेलो।